जय जोहार संगवारी हो, मैं हरव मीता, अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर मीता में आप जम्मो झन के स्वागत करत हव। तो संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हव आप जम्मो झन स्वस्थ हो, तंदुरुस्त हो, एकदम मस्त हो। तो संगवारी हो, हमर घर कुछ स्पेशल होने वाला है, वो स्पेशल दिन आने वाला है हमर मन बर। त ओकरे तैयारी करे बर संगवारी हो, हमन जाथन अभी शॉपिंग करे बर। त का का शॉपिंग करबो संगवारी हो, अउ शॉपिंग म कहाँ जाथन, ओहू ला आप मन के साथ शेयर करबो। त पूरा व्लॉग वीडियो में हमन के साथ बने रहू। आज के व्लॉग बहुत ही जबरदस्त होने वाला है, मस्त होने वाला है। त पूरा व्लॉग हमर साथ बने रहू। त चलो चलथन संगवारी हो, मैं हा हो चुके हव रेडी, अउ चलो चलथन शॉपिंग करे बर संगवारी हो। टन टन, पूरा व्लॉग में बने रहू, अउ मस्त मस्त बढ़िया बढ़िया व्लॉग वीडियो देखे बर हमर चैनल ला झटकुन सब्सक्राइब करो संगवारी हो। चलो आज के व्लॉग वीडियो ला शुरू करथन संगी। त संगवारी हो, देख सकथो आप मन कतना सुंदर नज़ारा है। अउ ये नज़ारा हरे संगवारी हो सिमगा के। त हमन जाथन संगवारी हो सिमगा। ये हा आप मन जो देखत ह ना, ये संगवारी हो सिमगा के पुराना पुल हरे, अउ नया जो बन गे, ओमा अभी गाड़ी मोटर चलथे संगवारी हो। त अभी हमन जाथन संगवारी हो, देख सकथो सिमगा। अउ काबर जाथन तेला आगे आप मन ला व्लॉग वीडियो म देखे बर मिलही, त पूरा व्लॉग म हमर साथ बने रहू संगवारी हो। मस्त जबरदस्त होने वाला है आज के हमर ये व्लॉग वीडियो, त पूरा व्लॉग वीडियो म बने रहो संगवारी हो। छोड़, थोड़ी इसको छोड़। नहीं, मस्ती नहीं कर, अन्नू बता रही, मस्ती नहीं कर। ये कैसा वाला है? ये वाले, इसको निकालो तो, इसको निकालो ना, ये वाले को। ये वाला ले लेते हैं। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हव, हमन आहन बर्थडे के शॉपिंग करे बर। अनु के पापा के बर्थडे आने वाला है संगवारी हो, ओकरे सेती अभी हमन ह शॉपिंग करे बर आए हन। अउ आगे आप मन भी देखू, अउ कहाँ कहाँ जाथन आप मन के साथ शेयर करबो, त पूरा मस्त बने रहो संगवारी हो। प्लास्टिक का है बेटा, इसमें ओरिजिनल वाला भी मिलता है रे, ओरिजिनल वाला भी मिलता है। हाँ हाँ, ये ग्रीटिंग कार्ड आप बोल रहे थे ना। हाँ। चलो पसंद करो, कौन सा लोगे? चलो। हाँ, क्या खिलौना? क्या खिलौना? क्या खिलौना? सब बढ़िया है। छोटा वाला, बड़ा वाला। नहीं बोल दिया ना। नहीं, भगवान वाला नहीं बोली, सीनरी को नहीं। मम्मी, गिफ्ट यही ले लेते हैं। हाँ, आ रही बेटा। देखो संगवारी हो, क्या मस्त मस्त बढ़िया बढ़िया इसको करे, बता ना, दिखावत हे। तब मैं मोर तरफ से संगवारी हो छोटे से जो है वो बर्थडे गिफ्ट लेवत हूँ। कमावत हूँ नहीं संगवारी हो, छोटे से ही ले हूँ, काबर मोर बजट बहुत कम है। तो देख सकते हो आप मन ह, वैसे तो अनु के पापा के पास सब चीज़ है, घड़ी है, पर्स है, हर चीज़ है संगवारी हो। अउ लड़का मन के लिए गिफ्ट लेना जेंट्स मन के लिए थोड़ा मुश्किल लगथे संगवारी हो, का लेबे अइसे लगथे, बहुत कम आइटम रहिथे ओकर मन बर। अउ मैं ह ले डरे हूँ गिफ्ट विफ्ट संगवारी हो। अउ अभी आए हन हमन ह कपड़ा दुकान में संगवारी हो, कपड़ा पसंद करे बर। तो देख सकत हो छोटे बाबू बड़े बाबू घलो हवे संग में। अउ अभी हमन कपड़ा खरीदत हन संगवारी हो। तो देख सकत हो का हे संगवारी हो, पब्लिक प्लेस में रहिबे ना, पब्लिक मन के बीच में तो थोड़ा व्लॉगिंग करना मुश्किल होथे। सब झन टुकुर टुकुर मुँह कान ला देखत रहिथे संगवारी हो, गोठियाए बर लाज घलो लागथे। तेकर सेती मैं कैमरा ला चालू कर देथव अउ गोठियावंव काही नहीं, काबर कि ये जानथव कइसे रहिथे माहौल आप मन ह। अउ देख सकथव आप मन ह, हमन ह खरीदारी करत हन संगवारी हो। कुछ ही दिन बाद में मोर हस्बैंड के बर्थडे आने वाला है, तो ओकर लिए खरीदारी चलत हे संगवारी हो। अउ खरीदारी करत करत जो है संगवारी हो, हमन ला रात घलो हो गे। 5 बजे के आए हैं। देख सकते हो आप लोग, रात हो चुकी है खरीदारी करत करत। डबल पूरा सेट कहाँ था? कहाँ गे रे दादू? अंशु। ओहो, भारी बड़े जन गाड़ी हे, छोटे भाई के। चला के छोड़ डाल के, चला के। तो संगवारी हो, ठंड के टाइम रहिस हे, एकर वजह से हमन जल्दी से जल्दी आ गेन संगवारी हो। 5, 5:30 के गे हन, अउ अभी घड़ी में बजत हे 6:30 संगवारी हो। तो हमन घर आ चुके हन, अउ देख सकथो आप मन, एती मोर दोनों बाबू ह अपन बर लेवाए हे गाड़ी, अउ खेलत हे मस्त बढ़िया। तो चला संगवारी हो, बहुत जल्दी अगला व्लॉग वीडियो में मिलहूँ, तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ बहुत जल्दी मोर हस्बैंड के बर्थडे वाला व्लॉग आही, ओला देखे बर भुलाहू झन संगवारी हो। टाटा, गुड बाय।